आराम से चलावे के चाही। दारू शराब पी के ना चलावे के चाही और ज़्यादा स्पीडो में ना चलावे के चाही। नहीं तो स्पीड में चलेब कहीं हाथ एने ओने भइल तो गाड़ी कुइया में कूद जाई, खाला में कूद जाई आ तोहरा जान पर खतरा आ जाई। जो उनके सवारी बैठा रही उनको घाव लग जाई, जानो जा सकेला। ये से शराब पी के गांजा पी के गाड़ी ना चलावे के चाही। और पिए खाए के बाद गाड़ी जहाँ रुकल अपन घरे आके शाम के पियल आ अपन पी के सुत रहल। गाड़ी चलावत खुनी ना पिए के चाही।